एक गुना दो चार गो कहो लेकिन जल्दी कह। चार गो ना तारा से एगो बात हमरे बड़ा दिमाग में कई दिन से चलत बा। आज हम कहा जरूर ये कहा तानी तारा घर में हम नहीं रहो। घर में ना रह ए भाई कहाँ है हमारे घर में ना रह रे। हम अपना अम्माई के लगे जाई वो ये बताओ कि कहाँ है मैं यहाँ से सुना एक बार जब कॉल हमारे घर में क्या कमी है बता। अरे बाप रे बाप कमी देखी तो कमी बा का तोरा घर में वही कुछ की ना ये जनतन के बता दे बता न तोरा घर में आटा घर में दाल घर में नून का बैगन चिन्ना न लौकी न कोहरा भिंडी तक ना घर में का रे आप बिना खाइए आई तो यहाँ ऐसा बना लिया। ये बताओ बिना खाइले आई तो यहाँ ऐसा बना लिया। अरे आई छमत आई कुछ छोटा था जगह से चूहा था तो ये पंचो हम तो हम लोग से कहा था ये भगवान से ना कहा था बाप ससुराल यही घर पर जब आयल का नाम इज्जत से ले मानव लता सुना आ जाना था मेरे बाबू के गोड़े पर पगड़ी भाई की ये भैया बियावा कहीना मोर बिटी बाबू हरा छिए रोज पकड़ा थियो बाप गऊ आदमी सीधा साधा भैया बियाह कइले आई भैया सीख जवन की पहले जमाना का बा जब झड़ गई बालू उजर का लगायल रहो हमार कमन दोषी अरे यही झुमे अच्छा कहाँ गेले तोर बाप ससुरा रे कहाँ गेले बता हमार बाजी देना होई पता लेकिन चढ़ल बाले रे एगो चढ़लाई रे हां लेकिन पहिरोड़ की चमकत बाड़े रे अरे मैया हाई देखा है एकर बाप भी हमें हो हमरे दादा भैया का दे ना ए लो पियानु जाई चढ़ल बाड़ा से उतर जाता ओके बता कि पिएगा तो हम पिएगा करेगा लेकिन हाउ मत पिया जना मोहब्बत में ढकावत है आजकल लेकिन सुना हमार बाबूजी अरे हमार बाबूजी तक बड़ी कुछ देले बाड़े तक गिनवा दे अबे गिनवा गिनवा दे अगर असले बाप कभी अटी हो कभी अरे बाप रे बाप तो गिनवा दे गिनवा दी सुना दवाई माई बाप का पंच सुनत बा अच्छा अभिनंदन भैया भी सुनत रे सत्या भैया भी आइल बाड़े आज जोगिंदर जी साउंड सर्विस का हवे ना हमरे पुआ के लइका हवे छोटी पुआ का अच्छा छोटा की पार्वती पुआ का लइका हवे ए सुना हमार बाबूजी तके का देले बड़ा सुना कहां गेले तो बाप बता हमार बाबूजी तारा के थे घड़ी देना हो घड़ी एगो साइकिल देना हो और एगो रेडियो देले रहनी अब कल मेरे चौखनियर मुंह पर ये भाई हम ये पंचन से बतावत ही भगवान से ना बतावत हई एकर बाप ससुरा हमके तीन चीज देहल ये छे घड़ी देहल जो कबो दिन में 12 बजेबे ना रेडियो ऐसन देहलस कबो दिन में सुनसुनाइबे ना साइकिल ऐसन देहलस जब बच्चा तो फाक देना छुछी में फेंक दे जब बच्चा भी फाक देना छुछी में फेंक दे अरे केना सनसना कबो शेर लगौले के बाद ना सनसना कैसे हाय हाय बोले लगे रे उ जब नायका सलवा निकाल के पुरनका लगा दे ना तो दीदी सिलेंडर पकड़ हाँ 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 खन कर हमार बाबूजी के तरह देना आ तोर बाप दोगल हमके का देला रे कर माटी लग जाओ एकटा बुरखन दे दिमाग उठा ले जा अरे आई के कर पहनी है बाप लोग के नाम के का देला रे तिरभाना हाय कावर रे हाय के कर पहनी नाम के से ऊपर ले
सोरहो में पहले माने कि ना कवन कवन चीज अरे ये ब्लाउजिया केकर पहले आई आई हाँ। ये हमार भैया देले बाड़े आई मामा सुतावा हाँ। ये हमार भैया देले बाड़े आई लीला पर का मंटिका वा हाँ। ये हमार पापा देले हवे आई ये हमार पापा देले हवे ये तुम्हार ना हो अरे काहे पाजा कि वो के मेरा का देले है लेकिन इस ना हां ऐसे ना कहल जाला कैसे कहल जाला ऐसे हम बड़ा प्यार करिला हो हमसे आ ही मेरी माई